काय? हाँ, बोलो। हम तुमसे जा कह रहे कि जैसे अबे हमारे, मतलब, पापा आए थे लुआबे के लाने, फिर बड़े भैया आए लुआबे के लाने, तुम नहीं गई। अब हम आए लुआबे के लाने, तो चलो घरे चलो। हमें नहीं जाने। काय नहीं जाने, जो तो बताओ। दुख है ना बहुत तुम्हारे। अरे तुम्हारे तो बाप मताई के, भैया भौजी के, सबके दुख तो है। अच्छा। और का दुख हो गया ऐसो तुम्हें, बताओ। सुनो। हाँ, बोलो। अरे अब नहीं जाने घरे तुम्हारे, और रोज लड़त डुकरिया। अच्छा। तेने मोखा ऐसो मारो, धर दई फोर खपरिया। तेने मोखा ऐसो मारो, धर दई फोर खपरिया। लेकिन हम जा कह रहे, देखो, एक बात बताएं हम आपको। हाँ, बोलो। कि मैं आवा हूँ तो लुआबे, सुनाई कि नहीं? बिल्कुल सुन रहे हैं। गोरी, हाँ, मैं आवा तो लुआबे सो चली गए प्राण पुतरिया। नहीं जाने। नहीं जाने। लेकिन सुनो तो। हाँ। अरे अब ना बोले तोय राम धई, करो ना फोल थपरिया। अरे अब ना बोलो तोय राम धई, करो ना फोल थपरिया। लेकिन हाँ, बोलो। लुआ चलो तो न्यारी रे। अच्छा, मतलब न्याव रहने तुम। अलग रहे भाई, तुम्हारे भैया से, भौजी से, बाप से, मताई सबसे अलग। मतलब दो जने ने अकेले। दो जने। अच्छा, हाँ, फिर? लुआ चलो तो न्यारी रे हो। लुआ चलो तो न्यारी रे हो। सास ससुर की एक ना से हो, सास ससुर की एक ना से हो, रूखी सूखी मैं ना से हो। अच्छा। रूखी सूखी मैं ना से हो, रूखी सूखी मैं ना से हो। और हाँ, बोलो। बंटवारो मैं ना करवा दूँ। अच्छा, मतलब जब हम बंटवारो होते से अलग हो जाएं, जब तुम डग धरो होते। तब है। वाह, धन्य है ऐसी लुगाई है। कैसे? हाँ, बोलो। बंटवारो मैं ना करवा दूँ, चाहे मिलबे एक कोठरिया। तेने मोखा ऐसो मारो, धर दई फोर खपरिया। तेने मोखा ऐसो मारो, धर दई फोर खपरिया। लेकिन हम जा कह रहे, तुम कह रही कि न्यारे हो जाओ जब जे हम। हाँ, जब। लेकिन तुम्हें कछु तो सोचने आए, काय कि अपने घर में अबे अपन न्यारे होवे लाग मन जाए से। काय? देखो हम बता रहे काय कि घर में भैया अबे कुंवारो, अबे हमसे जौन वो हल्को है वो तो अबे कुंवारो है, वो खुद ब्याह हुआ। बड़ा भैया तो है ना, बेकल। अरे तो का हो गओ, लेकिन भाई अपन उन खां भी सोचने आए उनके बारे में, काय? तुम्हारे बिच्चे तो भैया तुम्हें बेकल ले उनको भी। बिल्कुल हो जाए, काय? अरे घर में भैया अबे कुंवारो, कैसे डेरा होत न्यारो, और बूढ़ो पर गओ बाप बेचारो, हाँ, बूढ़ो पर गओ बाप बेचारो, हाँ, बूढ़ो पर गओ बाप बेचारो। अब तुम्हें अपने मन से शर्म नहीं आवत कि देखो, अपने, मतलब हमारे नहीं, हम बहुत तंग आ गए। अच्छा। अरे अब बूढ़े बाप मत आइए, मैं तो जैसी चाहे कतई अब सुखा हो गओ। नहीं, नहीं, उन्हें परेशान कर लओ ना बहुत। अच्छा। और का? मतलब एक टाइम की रोटी तुमसे नहीं खान दे। अरे वाह, जमई सूख के ठटे हो गई बिल्कुल। और का? भगवान राखे, लेकिन हम तो जाके हैं। अरे घर में भैया अबे कुंवारो, और कैसे डेरा होत न्यारो, और बूढ़ो पर गओ बाप बेचारो, हाँ, बूढ़ो पर गओ बाप बेचारो, हाँ, बूढ़ो पर गओ बाप बेचारो। तुम्हारे मन में का है कि हम उनकी सेवा करें? अरे हम तो जाके सेवने नहीं है तुम्हें। तो? हम एक उपाय बता रहे, का है? का, का? अरे कछु दिनन की और गम खा। यही तो गम खाएगा। अरे कछु दिनन की। तो जब की तो जब लो भैया को ब्याह नहीं हो, जब लो की गम खाओ। नहीं, नहीं, तुम्हारे बड़े भैया करें, हमारे बस की नहीं है। अच्छा। हाँ। लेकिन हम तो हमा कहबे तो जी है कि कछु दिनन की और गम खा, फिर खाबी लुचई पपैया। वे दोई जने अपने हाँ मिल जो के बढ़िया लुचई करें पपैया खें। हाँ, जैसे ब्याह हो जाए अपने भैया को तो काहे? अरे कछु दिनन की और गम खा, फिर खाबी लुचई पपैया। और अब ना बोले तोय राम दई, करें ना थोथ थपरिया। अब ना बोलो तोय राम दई, करो ना थोथ थपरिया। और हाँ, बोल। लेकिन 24 घंटा बज रहे दांत। अब का बता, अब तुम्हारी वहाँ तो लायत रहती दो जनी। हमरे पहला से तो कुछ पता ही नहीं है। अच्छा। और का काहे? हाँ, बोलो। 24 घंटा बज रहे दांत, रंगीला मानी ना बात। अच्छा। रंगीला मानी ना बात, मैंने समझा लो दिन रात। जय हो। मैंने समझा लो और हाँ, बोलो। शोषण अमर देहिया सूखी। वाकई में सूख गई भैया। कैसे? हाँ, बोलो। शोषण अमर देहिया सूखी, सो सूख के भई लकड़िया। देने मौका ऐसो मारो, कर रही और खपरिया। जय हो। देने मौका ऐसो मारो, कर रही और खपरिया। क्या बात है। हम तो जाके के गोरी राग ना बनो बिगाड़ो। देखो, अपन मन को राग बनो है, अबे तालमेल अच्छो है, जो बिगाड़ो ना काहे। अरे गोरी राग ना बनो बिगाड़ो, ऐसो बिगर मौत ना मारो। ये मार रहे। अरे तुम्हें उल्टी उल्टी काहे बतला दिया? अरे हम का बता दें, हम तो उसी बिगर मौत के ना से, अगर ना गया तो कुगाओ, ना गया तो खाई, और दोई बगल से मौत हमाई। अगर बाप मताई की नहीं सुनत तो बेकत के जो कैसो लड़का है, अब ना लुगाई की नहीं सुनत तो जाकत के जो कैसो आदमी है। तो अरे गोरी राग ना बनो बिगाड़ो, ओ ऐसो बिगर मौत ना मारो, ओ दम रोको हिम्मत ना हारो, दम रोको हिम्मत ना हारो, दम रोको हिम्मत ना हारो। अब हम पे बा हिम्मत नहीं बन रही। अच्छा। हम एक ही बात कह रहे, तुम आए हो लुआवे, खाना खाओ, बिहारी करो, अच्छा। जाओ, लेकिन हम ना जाएं। लेकिन हम तो यही कर के दम रोको हिम्मत ना हारो। काहे? रंगीला जी, अब दम नहीं रही। अरे सुनो तो, हम बता रहे कि अमर रंगीला इच्छा पूरी। सुनेंगे नहीं? जो तुम्हारी इच्छा है, अमर रंगीला इच्छा पूरी करे हैं जगत रचैया। ओ अब ना बोलो कोई राम भई, करो ना खोद खपैया। अब ना बोलो कोई राम भई, करो ना खोद खपैया। लेकिन हाँ, बोलो। देखो अबे, हाँ। उन्हें शांत हो जान दो, फिर लुआ ले। नहीं, नहीं, हमारे संगे चलो तुम तो आज। नहीं, नहीं, कैसे? हाँ, बोलो। अब नहीं जाने घरे तुम्हारे। मैं आओ तो लुआवे। नहीं, नहीं। अच्छा। हम नहीं गए। हाँ, बोलो। अब नहीं